शांतिकरा भवन्तु जपाकुसुम संकाशं काशपेयं महासुदे नमोरिं सर्वभावगणं प्रणतोऽस्मिन् दिवाकर तदिसङ्घं तुषारावं श्रीलोचरणोसम्भवं नमामि शशिकं सोमं शम्भोर्मुषभूषणा धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभां कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहम् प्रियांगकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं सौम्यं सौम्यपुरोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निधा पूज्यभूतं ते लोकेशं तं नमामि बृहस्पते हेमवृन्दं मृणालाभं दैत्यानां परमं गुरो सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जनाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् आर्तकायं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्धनं सिंहकागर्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्गासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् यदिर्यासां मुखोद्गीता व्यापरे सुसमाहिता दिवावाय दिवारात्रो विघ्नशान्ति भविष्यति नरनारेन्द्र बाणं च भवेदुषो प्रणाशनम् ऐश्वर्यं मधुरं तेषाम् आरोग्यं कुक्षिवर्धनम् वाराणस्यां भैरवो देव संसारभयनाशनम् अनेकजन्मकृतं पापं दर्शनेन विनश्यति अनेकजन्मकृतं पापम् स्मरणेन विनश्यति देवराजसेव्यमानपावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूतमिन्दुशेखरं कृपाकरम् आरलादियोगव्यञ्जवन्दितं दिगम्बरं कालिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादिताकरं वरं नीलकण्ठमेजदातदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमज्जशूलमज्जरं कालिकापुरादिनाथकालभैरवं भजे सूर्यकङ्गपाशदण्डपाणिमादिकारणं ध्यानकायमादिदेवमज्जरं निरामयम् भीमविक्रमं प्रभो विजयितताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविजयं विनिक्तं किङ्करीलसत्पतिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं तद्धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णश्रीसवासोविमानमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयोगं नित्यमद्वितीयमैष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं द्वारदृष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे अट्टहासविघ्नपद्मजाण्डकोशसंततेन्द्रियपापनष्टपापजालमुग्रदासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिगन्धरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं नेतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपूर्णवर्धनं लोकमोहदैन्यलोककोपतापनाशनं त्रिप्रयान्ति कालभैरवं कृष्णन्ति हिन्दुवं त्रिप्रयान्ति कालभैरवं कृष्णन्ति हिन्दुवं बोलो भैरवनाथ की जय। ओम धूर्वसि धूर्वधूर्वन्दनं धूर्वां धूर्वं धूर्वदितं धूर्वजं वयं धूर्वामः देवानां शिवनितमगुं सदितमं परितमं दुष्टमं देवभूतं वनस्पतिरसोद्भूतो गन्धाच गन्धौतमायाग्रेय सर्वदेवानां भूकोऽयं श्रीयतां मङ्गलमलिने नमः रत्नेश्वर्यै नमः सर्वोपचारार्थै नमस्कारं समर्पयामि। ॐ ज्वालाकरालमर्दुग्रामशेषाशेषूदनं त्रिशूलं पातु नो देवैर्भद्रकाले नमो सुदरेयं ज्वालामालिन्ये नमः श्रीयै नमः। ओम इदगुं हविः प्रज्वलनं मे
जय जगदीश